वालेकुम। वालेकुम सलाम। सुमनी यार जी मिलो अचो बा मेहमान आयो आहे किंग तव्हां मुंहिंजे घर अचानक मूंखे हिकु ॻाल्हि यादि आई, इन करे तव्हां वटि आयो आहियां। किंग हलो घर न सुणी, हींअर अंदरि विहण जो टाइम कोन्हे। मुंहिंजे यार मोहाली खे फिरोज़ अगवा करे विया, उनखे छॾाइणो आहे मूंखे, इन करे तव्हां वटि आयुसि ऐं इहो ई ॻाल्हि तोखे ॿुधाइणी। मुंहिंजो इंतज़ारु कजांइ। किंग आऊं बि तुंहिंजो इंतज़ारु कंदो। हाँ तव्हां केरु बचाईंदो असांजे हथां? दीदार, अॼु असांजो रस्तो न रोक, छो त अॼु मवाली जी जान खतरे में आहे। मवाली जिए या मरे, असांखे को फ़र्क़ु कोन थो पए। अॼु असांखे पलान अचिणो आहे। दीदार, पंहिंजे भोले खे संभाल, कलचू जाम पियो हाणे। किंग अची वियो आहे। इहो ई मूं चाहियो थे।
किंग फिरोज जो वॾो आवाज़ पसंद कोने। पहिरियों मिसाल आहे जो बकरो खुद कासाई वटि हलाल थियण आयो आहे। तो जहिड़ा कई किंग मूं मिट्टी में मिलाए छॾिया। फेरोज उहे ॿिया भाड़िया हूंदा जिन खे तो मिट्टी में मिलायो हूंदो। किंग उन्हनि भाड़ियुनि मां कोन्हे जेको पुठि ॾेखारे भॼी वञे। छो त किंग जो हिकु उसूल आहे, किंग बेउसूल आहे। किंग पुठि ॾेखारण जे तुंहिंजी आदत कोन्हे, पोयां वार करण फिरोज जो उसूल कोन्हे। फेरोज ऐं तोसां बक बक करण कोन आयो आहियां। तूं असांखे मवाली ॾे ऐं पंहिंजो माल खण। किंग माल त मूंखे मिली वेंदो, पर मवाली तव्हां ॾांहुं मोकिलियां थो। मवाली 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 फेरोज फेरोज कौन बचले? फेरोज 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 किंग जो मौत एतिरो आसान कोन ॾींदुमि। मौत सोचूं खणी हलो जिंदे साथ। पर यार मवाली के फेरोज मारे दो, मारे उन्हें मारे बोलूँ मारे। यार मवाली का बंदर वटी कोई अंदाज़ पंचे पर मारन
शाकिर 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 ओए शाकिर किंग किंग अज्जा तू बचने चाहता हूँ दोस्त मूं तोखे चयो किंग जो हिकु उसूल आहे किंग बेउसूल आहे हाणे बस फिरोज बस ना किंग मुझे ना मार किंग किंग मुझे दोस्तन के मारे तुझे इन्होंने छड़िया ना रेडी ब लोफर तव्हां खां माल फुरिया लाल लत हुजे तव्हांखे ऐं तव्हां फिरोज जो माण्हू था सॼो ए गुलदस्त रेडी छॾी इन्हनि ॻाल्हियुनि खे मूंखे ॿुधाए पुलिस जो मुंहुं बंदि कई या न वो कम रेडी कामरान पुलिस जो चेल है पुलिस खेल जाजो रेडी एतिरी कंहिंजी ज़रूरत थी जो फिरोज जो पाड़े छा रेडी फिरोज मूंखां ग़लती थी वई यार हा सही रेडी फिरोज भाई आप ॿुधो हाणे रेडी हाँ शाकिर कुछ तेज हवा लगनी कुछ सूखा पत्ता उड़ंदा रेडी कौन लाई जो अरे इहा ॻाल्हि